बलम पनहारी लगा लो। सास सोए अंगना ससुर जी द्वारे। सास सोए अंगना ससुर जी द्वारे। ए! जा तो भौजी तुम सही कह रही। कैसी लाला? अब तुम कत नहीं आई थी क्या, मतलब पानी नहीं भरेंगे, पनहारी लगा लो। देख तो छाले पड़े जा हाथ में। और का? तुम नहीं भरेंगे जो पानी मानी का लगी है तो। फिर किसे कह दें कि तुम भर दो? ये तो वे तुम्हारे नहीं से कह देंगे, उनको का करने? एक का बिया भरा पानी। का भैया? और का? ये देखो, वही अनमनो ठाड़ो। अनमनो सो नहीं ठाड़ो। हैं। भौजी तुम तो घर बैठेंगे। हैं। आओ, भज्जा यहाँ पहुँचाएंगे, देखो तो कैसो घामो है। भज्जा नहीं आओ उसे। अरे हमन से कह देंगे। हैं। जब बे नहीं रह कहो। लेकिन भौजी अब हमन कबे काम में आए। तुम्हारा भरो पानी। देख तो जे हाथ में, देख तो छाले पड़ गए। तो भैया, बड़ा बड़ा अब तो का कर रहा है, छोड़ो। अब अरे मैं तो बताओ कि ऐसो होगा कि अब कौन देखे सो का के तुम्हारे भैया देख लें सो। ए बे कछु नहीं किए, तुम्हें तो मतलब हमारा नंबर है ही कि नहीं, यहाँ तो दे दे, मैं बताओ। हमारे लो नंबर, हमें का करना तुम्हारे नंबर पे? अरे गुस्सा नहीं होगा तुम्हें, हाँ, गुस्सा होने लगा था। ऐसी बात न करेंगे। अरे सुन तो भौजी, किसे भगत जाए। अब ऐसे कैसे घरे जाने हमें, तुम्हें का कछु काम न धाम ठालू। ले नंबर तो लेके जा तो। हाँ, हाँ, मैं नीचे। अरे तो मैं तुम अपना देख जाओ। ऐसे कैसे देख जाओ? सुना तो हम तो एक गर्रा रहे थे भी लाला हरे। जान दो अब। बैठे हो? बैठे हैं, पए हैं। भैया, उठो तो नहीं हाथ। हाँ, मैंने सुहारा उठा था तू। हाँ। हाँ, मैंने ठोक दिया तो। हाँ। सो गा। तो सही है। जा कही कि मैं पानी भरने जाती हूँ तो होदी पे। सो लुगियान ने चार पांच लड़का का पता कितने से आ गए थे। का करते? तुम्हारे गाँव के उनने मैं कौन चीना ते है? का थे? तो हाथ पकड़ रहे थे। का कर रहे थे? हाथ पकड़ रहे थे मोरो। और जैसो चावत का कर रहे थे? लोग पकड़ ला दो कहाँ? ए, को पकड़ ला तू। आओ। वो नंबर वंबर मंगा रहे थे। कैसे है तुम्हारे गाँव की इलाका में तो कम नहीं देखे ऐसे। रुक जा तो मैं देखा तूने। आओ। तो वो तो ठीक है। तो वो लोग तक नहीं हुए पे। हाँ। मैं तो कह दी तूने। ऐसा ही कछु करियो। ठीक है? आओ तो मैं देखा तूने। हाँ, ठीक है। नहीं तो तू बता हमें हम। अब तू फेंके जाने जब पानी भरे। हाँ। तूने फेंकी आ जाने। तो तू काने का, तू गप धर देने का आज हमारे भी घर नेवते को। हैं? हैं? हाँ। तो तू जा काने का घर है जो हाँ। हमारे। हैं। ठीक है? ठीक है। वो नंबर दे दियो मोबाइल को। हाँ। तो फिर तो इकी लाने फेर दी यार। हाँ। तो नंबर दे देना तो उन्हें झट आ जाने। ठीक है? हाँ, दे आवा सो। हाँ तो। तो ते चलिए जल्दी जो ना मैं झंडा ढूंढ ले। हाँ। जान अच्छी लो से कूदे देर में आ भाई। ठीक है? जा तो जल्दी। अब तो जात हूँ मैं। तो कौन का में तो मतलब पुटे आ गए उन्हें। हाँ। और फिर घर वाले ने भीतर है। हाँ। ठीक है? फिर वो काम है भीतर को मैं कहा था तूने। तुम जाओ। आओ। आओ। जनो व्यवस्था बना रहे हो ना जीते। ये तो फिर रहे होंगे लोग यहाँ दे नाई डांटा। जैसी उनने कही है, वो सज्जा हमें दुकान में। मैं बिद जावे क्यों? राशि तो खुआया है। मैं नहीं लाया, आज ते लाए। मैं नहीं लाया। काहे, इतना बदमाश है ते? अरे धर ले, लोग जान ले, धर ले, अंदर धर ले। अरे ले, दो हो गया, खा ले। हमन के संग रहनी है। ले, खा ले यार। हमन से प्यार का राशि है। खा ले। ले, मुँह फेंक, धर ले। ये ऐसे नहीं सुनाते। अरे सोनू है। चल, अब भौजी आऊं, चाहता है। देख, ये नहीं हम लुआ जी आए। अरे माँ, लुआ ले। लस्सी को नहीं भाई। हवाए? हाँ। चल तो। लोग चलो तो, चलो। मोसू अन्य सब। कई जे में आगी लगी। तो ये में लगी, मोए में तो हीट है, वो लगो, बैठा नहीं। चल तो आ जल्दी आ। चलो चल जल्दी, भगी जात बा। भाग जे फिर है। खोल। चल जल्दी है जा। ये, इतना ही हो जाने। हो आजा। जल्दी चल, भगी जात है। बाना भग पे का आंटी मोई। क्या नाम? राम दिए। और नंबर दो। अरे वो है रे, चले, चले, आजा जल्दी आजा। चले न कहीं आए, हाथ तो टूट गई। ओ, इतने घूमे में टूट गई भौजी न कहीं। टोवा तो लुटू है रहे हैं। अरे लो, उनने कही तो टोवा लो, हमन तो यूं फिर ही है। जल्दी, जल्दी तू, है। आ गए। आ तो गए, ये तुम्हारे लगानी यहाँ पे कितने जी? काय भैया? वो काय आए? तो फटो दो, हम ऐसे ही खड़े हैं। ए ठाणिया, तुम तो बैठ लो जाओ, नहीं माना तू वो तो। हैं? आओ। सही है। सही में लू। क्यों था नहीं भगो एक बार ले। दो। जल्दी जल्दी कहो आज। तू दे, संग को तो पछिया जा। अरे यार, वही तो है यार। वो जी, हाँ। तुम भाग जाओ, सुमन टूएं देत। हाँ, हाँ, खड़े हैं, अब हो गया गए हैं। हैं। हाँ, इतना ही तो हो जाए। तो नंबर दे दो। ले ले, जल्दी। नंबर। हाँ। दो तो मोबाइल दो। लो, जल्दी लिख दो, लो। हाँ, बोलो, दो। अच्छा लिखियो, वो गलत लिख देबो। आई गलत नहीं, बिल्कुल सही दे। भज्जा को ना लिख दियो, वो तुम उनको लिख देबो। हाँ, हाँ, अपनो। आओ। लो। वो लगा लीजिए। आओ, बढ़िया है। हमन की जान भौजी को, वो भज्जा बात कहवे। हाँ, हाँ, हम ही करें बात। भौजी, मैं अबई लगाऊँ तो फोन है। अरे फोन को का लगाऊँ मैं, अब तुम तुम्हारे भज्जा घर है। क्या लगाऊँ भाई? आओ। तो चले मैं अबई आऊँ घंटा में। चले तो एक घंटा में चलने पर, हाँ। आओ। आज अज्जो तो हम जा रहे हैं। आओ। तुम तो दो ही में हो टेरियो। आओ। आओ तो ना कहेंगे उठा लें जी। आओ चलो एक घंटा में का हमन तो आ जाए भाई का। हाँ ठीक है फिर। अब तो साहब दे जात हैं, कह दई है, आ जात भी। वे तो आ जात हैं भाई, सुबह तो बिदाई गए, और ना सुनो आ देते हैं अब। आ गई। आ गए। मैं आ गया, मैं सीधो डंडा लेके आया। मिले थे? मिले थे। हाँ। कभी पहले से आ गए थे। हाँ, क्या नहीं थे तेरे? मैंने ऐसी कही है, हाँ। नंबर दिया है तो। तो सही है। कब नो आए? अब आई की जगह घंटा। आ जान दे तो आज पुजाई जाओ अच्छे ढंग को। तो मैं यहाँ सुधार में कभी औरतन को दम तो देख भाई भूल जाते। वो मुझे सो लगा, मैं बताऊं नहीं भाई। एक आपको भौजी, भौजी। आ जान दे। मोहा आता पकड़ो तो रुकी होना। सोनू ए। तो आ के यार। चल तो आ, मोर दिल सही लगा। चल अब घंटा को तो घंटा की कही थी। 5 एक मिनट की देरी रह गई। तो चल भी तो गेल में पे देखते हैं नहीं। ठीक है नहीं? आओ, चल। चलिए। चला तो फिर। क्या कही दिनेश भज्जा? हाँ। तू एक बात बताएं। हाँ। अपन तीन जनो एक संगे यहाँ भीतर। काहे? अरे मजा नहीं आउत। ठीक तीन क्या जने, हुआ? तीन जने मजा आया। हाँ, हाँ, एक एक जना चल भी सो। पहले आएंगे मोह जान दीजिए। हम। इतने मोह जान दीजिए। आओ, आओ, तुम बड़े हो, तुम चले जाइए। बड़े चले जी, टेम में हो जाए, तो वो लोट यार, हाँ। ठिकानो है का? अजीब चीज को। अच्छा, लगाए। हो, बताई नो, नो। चलो, चल तो फिर। यहाँ तो बढ़िया लगी है। चल, चल। ले, आइए, जो लगा ले। तो जान का, मैं कितना गोयना आदमी होते हैं, क्या करते हैं, करते अरे, हाँ, सर, तो नहीं लगाऊंगे, तो हम तो बताएं नहीं। तो मुँह लो, कहीं पाउडर लगा ले, पाउडर कहीं जाता हूँ। तो देख, अब मुँह जान दे। नहीं, नहीं, लोग में आओ तो आप 5 मिनट में। हाँ, ले, चलो तो, जा, मैं जा। चला, मैं चला। हाँ। अरे, आज एक को जान दे। वो यहाँ जान दे। वाह, तू बनो फिर आएंगे, आएंगे। ओ भौजी, खोलो का कर रही? आओ। आओ। और का? नहीं, आ जाओ। आओ। के वो आए लगा वहीं? आओ। लगा दूँ तो। सही रहा। आओ। बैठ लो तो। हाँ, हो जा। वो कौन आ रही है? अबे वो है, हमें एक एक नंबर लगा है। अच्छा। तीन एक संग पड़े आओ, फिर मजा नहीं आओ। हाँ। और सुनाओ तो। ओए का सुना, जब तक तो मैंने देखो, देखे how के आई। हैं। जब तक तो मोए को दिल ही नहीं लगा तू। सही बता तू। तो बैठ तो, अब वही तो थानी है। हाँ, लो बैठ। इस पे बैठ जा, ना लेगा हम। लो। ए, मैं लगवाऊं थी को तेरे। कई जो का? आओ। ए, ओए, भौजी का जो। जो का जो। जो का जो। जो का जो। अच्छा। मैंने कही नहीं है। चली जाओ, भाग। इनके लोग का बिसा है। टोड़ा ये क्या है, भौजी की नास हो जा। अब लेकिन जा बस से कि मैं हतु से कुटाई गा। सान होनो और कुटवाउने, हमें नहीं करने के, बहुत मजा आया। जान दे अब जे तो बैठी। कौन है वो, बे लोग का कहता तो ये सब? कौन है वो, तो पता ही तो किते का तू। बहुत इंतजार करो ये हमने। बहुत मजा आया, बात है, ज्यादा गप्पे लग गई। और जल्दी जा। क्यों जाते हैं कब वो? मो जाने ऊखा कौन? ले तो मैं जा। जाओ राती। जो अकेलो कह रहा हो जो? फिर सब आए जा रहे हैं। हैं? हाँ, सबसे की आते हैं हम तो। सबकी भैया सुई थी धुलाई की भाई। जाल में तो सब रही फंस गए। फंस गए तो आए जा रहे। हाँ। ठीक है? हाँ। आ जान दे। जो तो देखे तो ठुक गया, जो जिंदगी में नहीं है कोई कदम। ठीक है? अच्छा, ये छाया बात। हाँ। तुम्हें मान हो जाते हो। हाँ। आ जान दे। हाँ। ठीक है? जाओ। आओ। भौजी, हाँ। क्या कर रही हो? अरे, ये है, आ जाओ ना, चली आओ। आओ। तो अभी तो पंखा लो लगाए थे। अरे, बहुत हवा है, उधर तो ठंडा है बहुत। भौजी, काल से तुम के आई थी घाय आजी हो, जब से नहीं मानत मोर जी। तनक सादा पकड़ो जी तो तुम मानो जाते सो। अदन सो फनफनात भीतर। अब कहते रहे सो मानो जात के जिंदगी भर याद करो भौजी को। सही में? सही है कह रहे हैं। जा गई? हाँ। हमें अब की बार लगा नंदो नंदा मोड़ी मोड़ा आ जाए हमारे। आओ। हाँ। अबे तो माँ खेल बिगाड़ दिया। अब सही है। लग गया कि वो मेरी को जी मनवा दे हो। आओ। जो का, एक इधर रुक जा। ए, रुक जा, रुक जा, नहीं। एक आए खुल जा। ए, ए, रुक जा, रुक जा। एक दो तो छेका था मैंने। हाँ। वो ये कोई आ जावे, वो निपटा दे। वो आ जा, टेंशन नहीं कर। आओ, ला दी तो बोलवा। आओ, उठे वो अभी आ जा। अरे, जो लग गई बिला दे, मोह सोनू के संग भी ऐसे ही भाव गया, जब भाई उन्होंने बताओ तो, इसे तो टेमा लग गो। तो हमें भी नहीं बताओ, वो नहीं बताओ तो सु। निपट आए। हाँ, निपट आए। ते वो निपट आ, चो जा। हाँ, तो फिर मैं हो जा। चो जा। चलो जा। कहीं कहाँ ले जा? हाँ, वो कहाँ ले जा अपन में जैसे। जल्दी आइए, टाइम न लगाइए। आओ। भाई, हैं? सही भा कह दो। बहुत बढ़िया। मजा आ गो। आओ। उगे भा चो देखो, आ जान मजा। काय सोनू? का किया? तू मैं घर गए थे, सो तूने बताई कर नहीं। ए, पागल है मैं, काय मैं अकेले कुट जा, तू मजा मावे, तुम कुटबे हम ससुर जी, हैं? वो कुटवा इंदा को के देने तू। तीन के तीन तो कुट गए, सो को काऊ की किया तो ना। बस। ए, जा कही। का किया? अब को के चक्कर में नहीं पड़ने बना। ए, जानी सो मानी। बस। भज्जा छह को लड़ज्जा जुगनू से डरा। डरा, बस। भौजी। हाँ। कौन? बैठो, आ गए। आ गए। इतने लेट काहे आए? अब का बताऊं, जब भी निपटते जावे तो आए। चलो, कछु बात न जावे, के बाद लगा देवे हम तो मोह निपटे जा। हाँ। हाँ। तो मैंने खा दे हम अच्छो। सही? हाँ। तो फिर निपटाओ तो फिर। ऐसो के जब का निपटाओ, मैं निपटाऊं। बैठो, हाँ। बैठो, हाँ, कितने सारा कर दिया? ऐसो के जब का। ये मेरा कम घर पाए। अरे कछु न जावे, सारे सब छरक गया। छरक गया कि नहीं? हाँ। ये अब तरीका है, देखो बात। हाँ। ठीक है? जो तुमने अच्छो दिमाग लगाओ। दिमाग मैंने सी लगा दे के नहीं? बिल्कुल। अब डर नहीं है, चार रात के दिन जा, चार दिन के। हाँ। जब कहा जा सका था। हाँ। अब बात नहीं कहेंगे। तो ठीक है? अच्छा लगता है। हाँ। अब तक मैं आराम कर ले हो तो। हाँ, कर लो। तीन जना ने निपटा मैंने। हाँ। ठीक है? वो तो बहुत मजा आया। मजा आया हो चाहे नहीं आओ, मैं तो थकाईगा। मजा तो कैसू में आउने तो। हैं। हाओ। तो परो तो फिर मोड़ी मोड़ा हम देखिए। हाओ, हाओ। ठीक है। निपटू आओ तो, हाँ? कै बज गया? का यार? निपट आए। नहीं निपट आए यार, तुमने आई सास क्या बता नहीं सके यार। मजा आया तो। अच्छा, चलो आए, चल घर, चल। चल घर। जो है, ई की तो जीभे, ये काई आग लगी थी तो जीभे। ये आग लगी थी। बुझ गई? बुझ गई। अदन दिमाग। तो मन की तपन, तो मन की तपन बुझ गई। अरे इज्जत की खातिर हमने उते